राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सो, बच रहे हो अर बीमारी तै, मौत जोग तै? तो दो चार कमेंटां के जवाब दे द्यां, वीडियो शुरू कर ल्यां। तो एक लाडो का नै जवाब मांग्या था कि आंटी, बाप तो गया गुजर और तीन बाहण सां अर माँ बुलावै है दो बाहणां नै अर मन्नै बुलांदी कोनी। तो बेटा, कड़ै कसर रह रही है, कड़ै दिक्कत हो रही है, पकड़ उस पॉइंट नै, क्यों नहीं बुलांदी माँ? माँ तो इसा नहीं कर सकै। बोले माँ बाप, बेटा बेटी कुपात्र हो जा, माँ बाप तै ना होया जा। तो बेटा, माँ की तो ममता बहुत अलग हो है। 9 महीने पेट में राखै सै, वा बड़े दुखां तै जामै पालै सै, तो बड़ा लगाव हो अपनी औलाद तै। अर वा औलाद उस लगाव नै समझै भी जब है, जब वा खुद माँ बण ले है, बेटी समझै भी जब है। तो बेटा, पकड़ कड़ै के कसर सै, कोई दिक्कत बाजी होई पावैगी कि भाई किसे बात पर क्यों कोई तू मैं होई पावैगी, राजी खुशी तो क्यों बेटी तू टाल करेगी जाण की, क्यों माँ टाल करेगी बुलाण की? तो अपणे तै ना तो माफी मांगण में शर्म होया करै बेटा, माँ बाप तै। औलाद तो औलाद ए हो है, चाहे कितनी बड्डी हो जा, छोटी हो है माँ बाप खातर तो। तो कड़ै कसर रह रही है बेटा। जब माँ में कसर सै तो भाई माँ नै भी समझणा चाहिए अक जामेड़ी सारी औलाद बराबर होणी चाहिए, फर्क नहीं करणा चाहिए माँ बाप नै। न्यू तो वह जामे पाले सैं, न्यू वह जामे पाले सैं, कितै बालक गलत होवै सै तो अपणा नै समझाओ बैठा के, हैं? बालक समझेगा, मन्नै तो इसा लगता नहीं कि भी समझाए तो बालक समझे कोनी, बिल्कुल समझेगा। आप तो भी गुस्से में तो उल्टे उल्टे काम होया करैं सब, बड्डा होया चाहे छोटा होया, कोई भी होया। अर ठंडा दिमाग तै बैठ के नै बड्डा छोटा कोई भी सै, उसमें किसे नै माणस समझाण लाग है, बतलाण लाग है, तो आ जा है ध्यान में देर सबेर, चाहे उसनै भाई ऐड़ा हो, आखड़ हो, तो कई बार में समझ में आओ चाहे, लेकिन आ जा है। तो बेटा, बाहणां तै संपर्क करै, माँ तै करै, के बात सै, कड़ै बिगड़ रही सै, उस बात नै सोल्व करै अपणी नै। न्यू तो लाडो के काम चाल्या करै है, बोल्या ठोड़ पड़्या तो पत्थर भी भार्या हो ज्या। लुगाई के तो दो ही ठिकाणे बणाए सैं, कै पीहर कै सासरा, तो दोनों ठिकाण्यां पे जावै आवै सै, जब टेम पास होवै है, जब रसाई बैठै है। तो बेटा, माँ गलत सै तो माँ नै समझणा चाहिए, बेटी गलत सै तो बेटी नै समझणा चाहिए। दोनों लोग तै समझी काम चालेगा। अर होया भी दोनों लोग तै करै, बस उसमें गड़बड़ न्यू हो ज्या कि भी एक लोग तै घणा हो ज्या कसूर, एक लोग तै थोड़ा हो ज्या। शुरुआत तो दोनों लोग तै होवै सै, एक लोग तै कोनी हो, फिर एक घणा कर ज्या अर एक थोड़ा कर ज्या, न्यू कसर रह ज्या, फिर वो कसूरवार मान्या जा घणा आला। तो बेटा, कित के दिक्कत सै उसनै करो अपणी नै सोल्व। माँ तै नहीं रूस्या करै हैं, अगर बेटी रूस रही है तो नहीं धर्म बणदा। हजार दुखां तै माँ नै पाली सै, बाप भी कोनी, तो बड़े दुख के टेम कटै हैं माँ के, तो आदमी कोनी बेटा। अर जै तू गलत कोनी कितै भी, माँ ए गलत सै, तो फिर उस माँ का भी गलत सै अपणी औलाद तै रूसणा, नहीं बुलाणा, भाई दोयां नै बुलावै सै, एक नै बुलावै कोनी, उसका भी गलत सै। वो भी क्यूकरे न क्यूकरे सोल्यूशन काढणा चाहिए, बड्ड्यां नै बताओ भाई, बाप तो ले कोनी भाई, नाना होगा, मामा होगा, नाना नानी, मामा मामी, परिवार और भी तो हो सै, उन्नै बताओ भाई मेरे गेल न्यू न्यू कर राखी सै, तो काढ हल बेटा पाटे नै, बोल्या समारा नहीं, रूस्यां नै मनाओ, नहीं तो न्यू के काम चालै, गड़बड़ हो ज्या न्यू तो। तो जरूर इन बातां पर गौर कर बेटा, ध्यान कर, देख भाई कड़ै के गड़बड़ हो रही सै। गुस्से में रह मत, गुस्से में तो उल्टे काम होया करैं। शांत दिमाग तै सांझ कै लोट देणी सोचेगा ना आदमी, सारी बात ध्यान में करेगा कि भाई हाँ, कड़ै के गड़बड़ हो रही सै, कित के हो रहा सै, किसनै के कह राखी सै, मन्नै किस तै के कह राखी है, तो उस टेम सबके विचार मन में आया करै। उस टेम तो सोचै विचारै, सांझ कै सोंदे टेम तो। अर तड़के उठे न सुत्या, उस टेम बात की रसाई आया करे, उस टेम दिमाग हो शांत आदमी का। सो गुस्सा, बदला लेण की भावना उस टेम किम्मे नहीं होया करे है। तो उस टेम अपना फैसला लेवे, एक टेम सोचे बेचारा और एक टेम फैसला लेवे, बहुत बढ़िया सिस्टम सही हो। और एक लाडो का जवाब सै भी सासू, सुसरा, बटेऊ सारे बहुत तंग राखे हैं आंटी, जीण नहीं दे रहे। और बेटी है 8 महीन्या की, उस बेटी ने भी बल सिर कोनी बोलने। तो खून तो उनने का सै, बेटी ताई तो उनने बल सिर बेटा बोलना चाहिए। और क्यों नहीं बनदी, के रीजन सै भाई, सारा परिवार एक जगह क्यों सै? हो जाया करे भी सासू सुसरिया गेल ना बने तो आदमी गेल तो बननी चाहिए। कड़े कसर सै बेटा, आड़े भी रिश्ते बिगाड़ तो लाडो चाहे चलदा चलदा ले माणस आड़ा टेढ़ा बोल की ना, आ रिश्ते राखणे, बनाए राखणे बहुत टफ हो सै। ये माँ बाप तो हो सै भले जन्म देण के साथी, कर्मा के साथी ना होंदे, तो न्यूए आड़े सै भाई घर बार टोह दिया और ब्याह खंदा दी लाडो। रिश्ता उन जोड़ तो दिया, लेकिन उन्हें निभाणा फिर बेटी के हाथ में हो है। तो सासू सुसरिया गेल, भाई सुसरा का तो के रोल हो, सासू गेल ना बनदी तो बेटा आदमी गेल तो जरूर भी बना के रखनी चाहिए। एकला माणस घर में क्यूकर रहेगा, क्यूकर टेम कटेगा? और उस आदमी ने भी सोचना चाहिए, भाई तू लेके आ रहा है, बिराणी जाई है, तेरे ताणी आड़ इस घर में आ रही है और कौन सा इसका, तो ये बात उसने भी समझनी चाहिए, सासू ने भी समझनी चाहिए। भाई घर में बिराणा बालक आ रहा है, तेरी बेटी भी किसे का जा री होगी, तो भाई तू ढंग तै राख। हो जाए, सारे ढाल के मामले हो हैं, न्यू कोनी भी अक सासू सासू गलत हो ना, न्यू भी बहू बहू गलत हो है, किते सासू गलत हो जाए हैं, किते बहू भी गलत हो जाए, सारे सारे सिस्टम चाल रहे हैं। एक सी दुनिया तो कोनी, सारा ही सौदा है। तो बेटा जड़े ताई कोशिश रवे न रिश्ते सुधारण की राखे, कोई छोटे बाप का नहीं बनता। सासू सै माँ समान है, अगर वा किसी बात पर रूस री है तो अपनी ने उसने भी मनावे। और पति का तो दर्जा बेटा भगवान ने परमेश्वर का दे रख्या है, पति परमेश्वर, तो उसका तो दर्जा ऊँ ही बहुत बड़ा हो है, जीवन साथी हो है, तो उसने बिगाड़नी नहीं चाहिए जमाए। अपना बैठा की शांत दिमाग तै उससे बात करे, अपनी सारी बतावे, भाई किसी बात पर अगला नाराज है तो उस बात में भी मनावे। जब टेम कट्या कर बेटा, या जिंदगी रूपी गाड़ी सै न, या तो ठीक ठाक दोनों पहिए चालेंगे इसके, रहेंगे, जब आगे न सरकेगी, जब चालेगी ना, तो एक में ही गड़बड़ होगी ना, तो एक कतान तो फिर या चाले ही कोनी, खड़ी हो जाएगी। तो बेटा जिंदगी के दिन सै चार, के बेरा कोई किस्मत के बन जाए है, तो अपना आराम तै रहना चाहिए आदमी ने। घर परिवार में सब तै बड़ी चीज है शांति रखना बेटा, और वो काम हो है लुगाई का, आदमी का नहीं होंदा। लुगाई का हाथ में हो सब कुछ, किस बल घर परिवार रखना है। बड़े दो कहवे हैं भाई, आदमी कहवे है, सुन ले, कोई छोटे बाप का नहीं बनता। या सहन शक्ति और समझदारी सारी परमात्मा ने लुगाई का ही बाटा दे रखी है बेटा, तो फिर वो लुगाई ने निभानी पड़ेगी। लुगाई जितनी सहन शक्ति भी नहीं कर सकता आदमी, और ओट भी नहीं सकता। और रिश्ते निभाना भी लुगाई ए जाने, आदमी का बस की बात कोनी है भी। तो बेटा बहुत घणे रूप हो नारी के, कुछ भी न्यू कोनी कि भी लुगाई ते चाप रहा है, तो अपनी रखना चाहिए सारा बैलेंस बना के अपने घर का, घर में सुख शांति रहे। बोले देवते तो खीर, कुणबा तो खीर खा और देवते भला माने, खुश होवे, तो वो काम हो सै बेटा। अपने घर में सुख शांति रहे और दूसरे ने भी सुथरा लागे, भाई बड़ा ठीक बालक आ रहा है। और लड़ाई झगड़ा रहे तो अपने घर में तो कलह रहे, खड़्या रहा जा ना, दूसरे भी गाल बक्या करे हैं। खोट चाहे सासू सुसरे का हो, आया करे बहू पे, अक बहू उतारी है। क्यों बहू किते जा नहीं सके, बहू के मैं बता नहीं सके, सासू सारा हांडेगी। वा सार बतावेगी। तो फिर आप कसूर दिखेगा। अर हर घर की कहाणी है बेटा या, हर तीसरे घर में या बात पाओगी, बणे कोनी। तो बणा के राखणी चाहिए, मैं तो या बात कहूंगी लाडो। जिंदगी आड़े कटणी है, इस घर में आएगी तो कोई भैंस गाय आला सौदा नहीं। ना पसंद आई रूत सै तो इसने अगले ब्याह बेच देंगे, राखां कोनी। यो तो इसा सौदा हो गया बेटा, सारी उम्र निभाण का। किते और दूसरी जगह जांदा ही भूंडा लागे, आड़े ते भी निर्भाग फेट ज्या। तो जड़े ताईं चाहवे, कोई गलत बात नहीं होंदी है बेटा, झुकणा पड़े तो झुक ले अपने रिश्ते सुधारण खातर। बहुत सुथरी ढाल गिरस्ती रूपी यो सिस्टम सै न, जै इसने सुथरी ढाल चलावे निभावे तो बहुत प्यारा सै यो सारा सिस्टम। अर जै इसमें हो जाए है गड़बड़ तो इस तै बुरा भी किम्मे कोनी। तो अपना सुथरी ढाल चलावे, सुथरी ढाल निभावे अपना सौदा ने। कुछ नहीं धरया माया में, कुछ नहीं धरया घमंड में। अर जब परिवार आले गलत सै बेटा, गलत खुद कोनी, तो उनने भी समझणा चाहिए। वा फिर अपने घर के बड्या ने बतावे, उनने सलाह उनकी लेवे, भाई न्यू राखे मेरा गेल, न्यू करे मने। कई बार अगले गलत हो ज्या, तो बैठाण का, बताण का, समझाण का फर्क होया करे कि मैंने कि मैं अगले का पल्ले पड़या करे है। अर सब गेल या बणी हो सै बेटा। आंटी अपनी बताण लागी न, तो न्यू ना बेरा कई वीडियो बन जाएंगी। कहाणी सब गेल ए बणी हो सै बेटा। वो न्यू कहा करे ना, फिर न्यू हो जाए कि भाई, या के बात भाई, बहू, बहू तो सासू होंदी है कोनी, वा सासू खुद बहू हो सै। जब भी वा न्यू कहेगी, जब तो वा न्यू कहेगी भी मेरी सासू थी, अर फिर वा सासू बन ले जब न्यू कहेगी मेरा बहू सै। तो दोनों काम न्यू क्यूकर हो सै? वो एक आदमी तो दोनों जगह ठीक रहे है, अर फिर उसका दोनों चीज गलत बाटा हो सै। तो कोनी होया करे न्यू भी, सारे बड़ी चाल्या करे है। तो बेटा, रिश्ते सुधारण में बहुत फायदा है, कि जिंदगी उड़ै कटणी है, रहणा उड़ै है, तो सुथरी ढाल काटे तो सुथरा टेम पास हो जा, अपनी जिंदगी ने आराम तै बिताओ माणस। तो मैं तो यही सलाह दूंगी बेटा, अपना अगर किसी बात पर अड़ रही सै, खटक रही सै कोई बात, तो उसने अपनी ने सुलझा ले। इसा बुरा कोई नहीं होंदा मेरे तो ख्याल में। अगर भाई आदमी सुलझाना चाहोगा तो स्यामी वाला सुलझाओ कोनी, सुलझाओगे वो तो तेरा धणी हो गया, वो सासू सुसरे होगी। आदमी तो जरूर भी सुलझा के रखे बेटा, आदमी का बिना बसेबा नहीं है लुगाई का, एकली घर में वा कुछ नहीं कर सकती। तो उसके साथ तो बना के रख्या करो बेटा, चाहे वो ऊत सै चाहे सूधा भी। अगर जमा ए नहीं है तो मानने सै अगला, घर नै ना रवर भी बाहर ही रवर और कुछ अटरम पटरम राखे तो बस की बात के है। जड़ै ताईं सुधारना चाहो, सुधारना चाहिए रिश्ता अपना। तो ये वीडियो काल के डाल फेर बड्डी हो जाएगी, मेरे तो फेर एडिटिंग नहीं होगी। तो फेर तो राम राम सारे न, देखियो, कमेंट करके मन्नै बताइयो और अपनी सलाह भी दियो और चैनल ने सब्सक्राइब भी करियो और लाइक जरूर करया करो। राम राम सारे न।